संगवारी हो, अभी हमन हन शिल्प ग्राम में और यहाँ देख सकते हो कि हथकरघा दिखत हे सामने में। तो यहाँ पास में हाथ से बनाए हुए कपड़ा लत्ता और जो भी कपड़ा रहथे ओला देख सकते हो। और ये जो है यहाँ पास में अपन ला रेशम के बने कपड़ा मिली। ये जो है ये सामने में रेशम के बने कपड़ा हरे और ये ऊपर में पूरा टांगे हे। ये रेशम में कोसा बोलथन एला। और ये ह छत्तीसगढ़ महतारी के फोटो हरे, मूर्ति हरे। यहाँ सब ये जो है बीच में है सबसे, और ये सबसे ज़्यादा खूबसूरत है। ये मूर्ति जो है माटी के बने हे, अउ एला रंग में रंगा हे। ये पूरा बांस के बने हे और डिजाइन करे हे, ये सही अच्छी टाइप से लागत हे। ये जो है धातु के बनाए गए संगवारी हो। ये जो देख सकते हो कि वीडियो में ये बारासिंगा हरे, ये मछली हरे, ये कुछ बांस के डिजाइन है और मूर्ति मिट्टी के भी डिजाइन है। ये बहुत अच्छा दिखत हे। ये जो है टुकनी हरे, और भी बहुत सारा डिजाइनिंग है, जैसे कि ये देख सकते हो आप मन ह डिजाइनिंग। ये जो है मिट्टी के बने हे, ओला रंग वंग करे हे, पेंट करे हे, पोताई करे हे और एकदम डिजाइन दे हे, आकार दे हे। और ये जो है रंग बिरंगा फूल हरे, देखे में तो ऐसे लगथे कि यह सहीच के फूल होही, फिर ये मन ह पूरा कागज के फूल हरे और बहुत अच्छा तरीका से बना हे। ये जो कलाकारी मन के जो है, कलाकारी मन के कलाकार हरे। एला जो आप मन ला जोन जे भी कलर पसंद आही, ये मन जो है पूरा गणेश के मूर्ति है। एमे तरह तरह डिजाइन के जो है गणेश के मूर्ति बनाए हे। ये सामने में जबरदस्त गणेश के मूर्ति दिखत हे। ये पूरा लकड़ी से बनाए गए हे, पूरा कलाकारी हरे संगवारी हो। मस्त मस्त गणेश के मूर्ति अलग अलग डिजाइन में मिली। और ये जो है मिट्टी के बने हे, ये जो है कप है, कढ़ाई है, बर्तन है, ये ढकना भी है। ये जो है मग्घा टाइप से, जग टाइप से, एमे पूरा ना मिट्टी से बनाए हे, ओकर बाद से डिजाइन दे हे, ओला आकार दे गे हे एकदम ऐसे टाइप से जी कि सहीच में वो बर्तन टाइप से दिखत हे। ये मन जो है फल हरे संगवारी हो, एमे पूरा आर्टिफिशियल टाइप से है, मतलब बनावटी टाइप से। ये ह देखे में मतलब सहीच के लगथे, लेकिन जब हाथ से पकड़बे ना, ते पूरे नकली है। अब ये जो है मेन गेट हरे, और यहाँ पास में अगर आप मन देख सकते हो कि बहुत सारा फूल लगे हे, रंग बिरंगा के, रंग बिरंगी फूल लगे। और यहाँ जे जे फूल जैसन जैसन नाम के, ओकर नाम लिखे, गोंदा है, गुलाब है। एमे भी पढ़ सकते हो नाम का लिखा है, बहुत अच्छा है। और ये जो है कृष्ण भगवान के मूर्ति है और ऊपर में एक पहाड़ बना दे है और बहुत अच्छा तरीका सजा है और बहुत सुंदर है। अब ये जो दृश्य दिखत हे, एक गांव ला दर्शाए गए हे संगवारी हो। एमे एक ये वाला वीडियो में एक घर परिवार ला दर्शाए गए हे। और यहाँ पास में देख सकते हो कि एक गाय, बछड़ा और एक औरत ला दर्शाए गए हे। और यहाँ पेरा भी दर्शाए गए हे। ये जो है तालाब हरे संगवारी हो, ये तालाब में मछरी मन तौरत हो, देख सकते हो। ये साइड लेके चलत हूँ आप मन ला। ये साइड में ये जो है बतख है, चार ठोक बतख है, जो एकदम मस्त खूबसूरत, बहुत अच्छा दिखत हे। ये साइड में पूरा आप मन देख सकते हो कि पूरा एमन पूरा दुकान है, जेमे अलग-अलग टाइप से सामान मिल सकथे। यहाँ गन्ना, केला, मूंग, ये सब के चीज़ के फसल लगे हे, जेला मॉडल के माध्यम से समझाए संगवारी हो। अब चलथन हमन ह एक बहुत अच्छा दृश्य में। यहाँ देख सकते हो कि पूरा मछली कांच के अंदर बंद, एक कांच के अंदर बंद है और वहाँ तौरत हे। एक बहुत अच्छा सुंदर दृश्य है। ये देखो, यहाँ गाय अउ बछड़ा है अउ पेड़ है, एक झन आदमी खड़े है। और यहाँ देख सकते हो कि बहुत अच्छा एक दृश्य दिखत हे। ऐसे लगत हे जैसे सहीच के हरे, लेकिन ये ह पूरा एक बनावटी हरे। ये जो है मनघटा हरे संगवारी हो, यहाँ जो मनगटा के दृश्य ला एक मॉडल के रूप में दर्शाए गए हे, पेड़ पौधा, पहाड़, घर, नदी, टेंट हाउस हरे एहा, और ये ट्री हाउस हरे संगवारी हो, जेला लकड़ी के बनाए गए हे। यहाँ लिखा हे। और ये जो है आंगनबाड़ी हरे, ये एम्बुलेंस हरे, ये नहर हे, ये पुल बने हे, ये घर हरे, यहाँ छोटे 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 घर बने हे। और बहुत सुंदर दृश्य है। यहाँ जन जागरूकता कार्यक्रम होत हे। यहाँ देखो ग्राम सभा टाइप से छोटे छोटे घर बनाए गए हे। और यहाँ नदिया है, नदिया जैसे अलग अलग जगह बहात हे पानी हा। छोटे छोटे घर बनाए गए हे और छोटे छोटे घर के बीच बीच में एक छोटे से लाइट भी लगा हे, जैसे कि सहीच में टाइप से घर हरे। अब यहाँ जो है जंगल बनाए हे और जंगल में बइला हे, गाय हे, इला भी दर्शाए गए हे।